सीताराम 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 राधे श्याम राधे श्याम सीताराम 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 राधे श्याम राधे श्याम। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। त्रिषष्टितमाध्याय श्रीशुक उवाच संतोषे सुखमुनि कहे शृण परीक्ष कुरुरायेम् एवे हो शृण नरनाथ कृष्णर लीला भागवत अवंतीपुरे भावग्राही विद्या आवृत नाम बहिं दुर्योधनर विश्वासे प्रतिपालना निज देशे रोहिणी नामे कन्या सार भग्निये थिला ताहांकर ताहार स्वयंवर काले मिलिले नृपति सकले गोविंद गले ताहा शुणी संगे यादव बल घेने कन्यार स्वयंवर काले राजकुमार माने थिले से कन्या कृष्ण को बरिला अनेक गोल बुझिला शिवेनी भाई राज मेले कन्या कृष्ण को समर्पिले नवम स्कंधे मोहि तोते कहिछि वंशानुचरिते सुत दानव गृहे जात थिले जे पंचदुहिता मध्ये सार वेदादि देवी नाम तार कुमारी अनुपम सुंदरी मित्रनंदा नाम ताहार स्वयंवर काले कृष्ण हरिले तांकु बले देखंती राजपुत्र मिली रथे बसाई वन माले कृष्णर पत्नी ये जुगते जन व्यवहार कूल मते एवे हो शुण नर मणि जेमंते कले चक्र पाणे कौशल देशे नरनाथ धार्मिक नामे लग्नाजित तार कुमारी सत्या नाम सुर सुंदरी अनुपम नृपति तार स्वयं भरे नियम कला गुपतरे सप्तगो ब्रोसपुरे थोईं कोले सारथी मुख चाहिं घोषणा चारि दिगे दियम एमंत वाक्य मोर कहम सप्तगो वृक्ष एक दूरे बंधनम जे करिब बले ए कन्या होइब ताहार सत्य वचन ए मोहर एमंत शुणी तार पुरे मिलिले नृपति कुमारे शपथ षण्ढ मुख चाहि सन्निधि न पारन्ति रहि आघ्राणे वीर गंध पाई कुटिल नयने अनाई जलद प्राय नाद करे खोलंती वसुंधरा खुरे विषम शृंग तीक्ष्ण खुर देखि भाजिले सर्ववीर वृषभ बंधे कन्या लाभ हेमंते शुणी पद्मनाभ हरसे मदन गोपाल संगते घेनी यदोबल मिलिले कौशल भुवने देखि नृपति दोष मने गंध कुसुम उपहारी पूजिला गोविंद पयरे सुवर्ण आसने बसाई बोलो कृष्ण मुख जाहि आज जीवन मोर धन्य देखिली प्रभु भगवान सुरमुनिंकु अगोचर अशेष ब्रह्मांड ठाकुर सृष्टि पालन संहारण तु आदि परम कारण हेमंते कृष्ण को बुझिला दुहिता तार पछे दिला राजकुमारी कृष्ण चाहि आनंद चित्ते विचार पूर्वे मोर तपयोगे साधिला अछि पुण्य भागे अग्नि देवता होई तो सफल करु मोर आस जे हरि पद्मपाद धूले ब्रह्मा शंकर शिरे बोले वासव आदि देवताए नमन्ते जार पद्म पाए स्वतंत्रे सत्ये पुणी देहि लीलारि नाना रूप वरेम अधर्म नाशी पुण्य स्थापे निर्मल सूक्ष्म पुण्य रूपी से हरि मोर पुण्य फले तोष होइन विजे कले अशेष ब्रह्मांडर पति से हे मोर निज पति हेमंते शुद्ध भाव हुई राजा बोइले
কৃষ্ণ চাহি। ভনাথ পরম ঈশ্বর অনাদি ধর্ম নিরাকার, পরমানন্দ আত্মা তুহি জগত পুণ্যময় দেহি। জগত মোহন তরূপ স্বভাবে মোহি যে অল্প, ভনাথ শরণ সোদর কিম্বা হইল মোর পুর। রাজা বচন শুনি হসি বলন্তি প্রভু ব্রহ্ম রাশি, আনন্দে বসিন আসনে জলদ গম্ভীর বচনে। শুন রাজন চূড়ামণি ক্ষত্রিয় জন্ম ধর্মাবাণী, ভিক্ষা গহনে নিন্দা পাই উভয় লোকে সুখ নাহি। তথাপি তোর ভাব বহি কন্যা মাগিবা আসি মহি, মিলিলি তোহর ভুবনে বিদিত কথা সর্বজনে। আম্ভর কুল ধর্ম এই বিভান কর ধান, বিভান কর ধন দেই। কৃষ্ণ বচন রাজা শুনি বলয় হৃদে পরিমাণে। ভনাথ শুণ দামোদর কন্যা উচিতে তুম্ভে কর, সকল গুণ তোর তহি তো অঙ্গে কমলা বসয়। যদুবংশর তু ঈশ্বর গোবিন্দ শুণ মহোত্তর, রাজাঙ্ক বল জানিবারে সত্যম কলি স্বয়ম্বরে। শপথ ষণ্ড মহাবলী মোহর পুরী বনমালী, শৃঙ্গ যুগল তীক্ষ্ণ খর দুর্গম দুষ্ট মহাঘর। ଦେଖିଣ ତାହାଙ୍କ ବଦନ ଭାଳିଲେ ନୃପତି ନନ୍ଦନ, ସଂକଳ୍ପ କରିଅଛି ମୋହି ଘୋଷଣା ଚାରି ଦିଗେ ଦେଇ। ସାତ ବୃଷଭ ବନ୍ଦୀ ଭଲେ ତାହାକୁ କନ୍ୟା ଦେବି ଭଲେ, ସତ୍ୟ ବଚନ ଏ ମୋହର ଭୁନାଥ ଶୁଣ ଦାମୋଦର। ତୁ ଯେବେ ବାନ୍ଧି ପାରୁ ଏହା ନିଶ୍ଚୟ କନ୍ୟା ଦେବି ବାହା। ଏମନ୍ତେ ରାଜା ବାକ୍ୟ ଶୁଣି ଅଳପ ହସି ଚକ୍ରବାଣୀ, କନ୍ୟା ସୁହୃଦ ବିଚାରିଲେ ଗୋବିନ୍ଦ ମାୟା ପ୍ରକାଶିଲେ। ତକ୍ଷଣେ ସାତ ରୂପ ହୋଇ ମାୟାରେ ନ ଦେଖିଲେ କେହି, ମାୟା ଗୋବିନ୍ଦ ସାତ ରୂପ କନ୍ୟାଙ୍କୁ ଦେଖାନ୍ତି ସ୍ୱରୂପ। ଜଣେ ଦେଖନ୍ତି ଚର୍ମ ଡୋଳେ କୃଷ୍ଣ ବାନ୍ଧିଲେ ଏକା ବେଳେ, ବେଗେ ବାନ୍ଧିଲେ ସପ୍ତ ଷଣ୍ଢ କୃଷ୍ଣ ବିଜୟ ରାଜଦାଣ୍ଡ। ଏକ ଦଉଡ଼ି ସାତ କାନ୍ଧେ ଗୋବିନ୍ଦ ମିଳିଲେ ଆନନ୍ଦେ, କାଷ୍ଠ ପିତୁଳି ବାନ୍ଧି ହସ୍ତେ ବାଳକେ ଖେଳାନ୍ତି ଯେ ମନ୍ତେ। দেখি হরস সর্বজন আনন্দে কোশল রাজন, তক্ষণে মিলি সর্বজনে উৎসব রাজার ভবনে। বেদ উচিত কর্ম ঘেনি মঙ্গল কলিক কামিনী, বর কন্যাঙ্কু করি শোভা, আনন্দে করাইলে বিবাহ। রাজকামিনী মিলি ধীরে অক্ষত দিলে কৃষ্ণ শিরে। দুহিতা রূপে বর দেখি নির্মল কলে চর্ম আখি, গীত মঙ্গল শঙ্খ ভেরি আনন্দে বাদ্যমান করে। বিপ্রবাশিষ শিরে দেই আনন্দে কি বারিব কহি, কুশল দীপ নর নারী অনেক অলঙ্কার হরি। দুহিতা হস্ত রূপ বনি কৃষ্ণଙ୍କୁ সমর্পিলে আଣି, দিব্য বসন ফুল মাଳି আনন্দে দেলে ঘোষ গোলে। কৌশল রাজা সুবিবেক অনেক দেলা যৌতুক, 10 সহস্র ধেনু দেলা শুণহি অভিমন্যু বলা। 3 সহস্র পরিবারী অনেক অলঙ্কার ভরি, দুহিতা সঙ্গে রূপমণি কৃষ্ণଙ୍କୁ ସମର୍ପିଲା ଆଣି। 9 ସହସ୍ର ମତ୍ତ ହସ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦିଲା ନରପତି, ସୁବର୍ଣ୍ଣ ରଥ 9 ଲକ୍ଷ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦିଲା ସେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ଆନନ୍ଦମଣି ନର ଇନ୍ଦ୍ର ତୁରଙ୍ଗ ଦେଲା ନବବୃନ୍ଦ, ନବଖର ବରଥ ଦେଇ ବର କନ୍ୟାଙ୍କୁ ରଥେ ଥୋଇ। ସଙ୍ଗରେ ନିଜ ବଳ ଘେନି ବଜାର ବୀର ତୁର ଧ୍ୱନି, ଆନନ୍ଦେ ଅଶ୍ରୁ ଜଳ ବହି କେତେକ ଦୂର ପଥ ଯାଇ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମାଗି ଆଜ୍ଞା ଦାନ ମିଳିଲେ ଆପଣା ଭୁବନ, আনন্দে দ্বারকার পথে বিজয় কলে। যদুনাথে অনেক নৃপতি কুমরে ଥିଲେ যে কন্যা স্বয়ম্বরে। সপ্তভৃশଙ୍କୁ যুদ্ধে হারি মনে কন্যাଙ୍କୁ ଛନ୍ତି বরে। কন্যাକୁ বলে নেবু আজ কিস করিবে যদুভোজ। হেমন্ত করি সুবিচার পথে ধাইলে অতি ঘর, জলদ প্রায় বাণ বিন্ধি বেগে যাদব বলরুন্ধে। অর্জুন থিলে কৃষ্ণ সঙ্গে দেখি ধাইলে অতি বেগে,
गांडीव धनुगुण देई मंत्र सुमरी को भवहि अक्षय तृण बाण बिंधि अनेक स्वगज छेदी सरोवर समूह घोर देखी भाजिले नृपवर देखी भाजिले सर्वजने केशरी युद्धे गज जेन्हे कन्या सहित भगवान संगति घेनिन अर्जुन विजय कले कि बहन मिलिले द्वारका भुवन यदु कुमुद निशाकर पुरे मिलिले कन्यापुर लक्ष्मीर अंशे कन्या संगे कृष्ण रमिले सुख रंगे अनादि प्रभु यदुनाथ देवकी देवी यार माधव एवे हो सुन नरपति द्वारकापुरी सिं सत्रावती तार दोहिता भद्रा नाम रूपे कमला नुहे समम पितृभगिनी सुता सही भ्राता विचारी कन्या देही मित्र बांधव बंधु मिली विवाह कले बनमाली मिथिला अतिर दुलणी लक्षणा नामे कन्या भणी ताहार स्वयंवर काली कृष्ण हरिले बाहुबले दुर्लभ लाख बलि बिंधी समरे शत्रु बलरुंधी देवंक मध्ये स्वधारसी गरुड़ जेसने गोरसी एवे तु सुन नृपमणि द्वारकापुरी चक्रपाणी सीताराम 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 राधे श्याम राधे श्याम राधे श्याम 16,000 शहे नारी आनिले घोर शुद्ध करी माइले अपनक सुर दुष्ट दलन दामोदर मोहरी पादे अविरते साधु चिंतन्ति ध्यान मते फिटिब मोह जाल पाशन मोहि जगन्नाथ दास सीताराम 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 राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैयासिक्यां दशमस्कन्धे मित्रा वृंदा भद्रालक्षणां कन्या विवाहे नाम 63तमोऽध्यायः। सीताराम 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 राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। सीताराम सीताराम राधे श्याम राधे श्याम। सीताराम सीताराम राधे श्याम राधे श्याम। ओम नमो भगवते वासुदेवाय।